आओ। सुन में आसण किया अवधूता। हे माया की हाण, सुन में आसण किया अवधूता, दूता। हे माया की हाण, तीन लोक में ताणो तणियो। तीन लोक में ताणो तणियो। ओ होवण दे नहीं पार फकीरी। होवण दे नहीं पार फकीरी वो। ओहो। आओ केवल ज्ञान निर्वाण। वा नहीं भाण अभाण फकीरी। वा नहीं भाण अभाण फकीरी वो। ओ फकीरी, आए केवल ज्ञान निर्वाण। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, लग रही खेंचा वो ताण। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, लग रही खेंचा ताण। ओ कण भर वस्तु एकण नहीं पाई। ओ कण भर वस्तु एकण कोनी पाई। कांई बांचो वेद पुराण फकीरी। कांई बांचो वेद पुराण फकीरी वो। ओ फकीरी, ऐ केवल ज्ञान निर्वाण। सात सुन पर अवगत देवा, वा नहीं पहुंचे वो भाण। ओ सात सुन पर अवगत देवा। जापा जापा दोनों नहीं पहुंचे। ऐसो अगम सैनाण फकीरी। ऐसो अगम सैनाण फकीरी वो। ओहो। केवल ज्ञान निर्वाण। ना अक्षर रा देश निराला, पहुंचे फक्कड़ सिरदार। ना अक्षर का देश निराला, पहुंचे फक्कड़ सिरदार। ओ कबीर सा अलमस्त फकीरा। ओ पट्टा लिया परियाण फकीरी। पट्टा लिया परियाण फकीरी वो। ओ फकीरी। केवल ज्ञान निर्वाण। बोलो राम जी महाराज की जय हो। कबीर साहब के फकीरी केवल ज्ञान निर्वाण, और वा नहीं है भाण अभाण। के या तो ज्ञान है जो कई प्रकार का। कैवल्य ज्ञान, कैवल्य मतलब है केवल एक। एक को छोड़ दूजे ने ध्यावे, कहे कबीर मोय इचरज आवे, वो नर ऐसे डूबसी कबहूँ बारे नहीं आवे। बार कोई यां कहम तो वे भाई दो तीन जणा वे कहे, तू बता तू कुण कानी है? वो कहे, मन ठा कोनी, मैं तो केवल ही कानी। जब वो निर्णय ही हो जाया करे कि भाई अब के कहने, सिर्फ एक। अब कोई द्वैत भाव कोनी, अब डिगू पीछू कोनी, अब अटल विश्वास। सुन में आसन किया अवधूता, वां है माया की हाण। तीन लोक के मांय ताणो तणियो, होवण दे नहीं पार, फकीरी केवल ज्ञान निर्वाण। के भाई तीन लोक में तो माया को ताणो तणियोड़ो है। और अहोर पार भी कोनी हुई है। पार कुण हुवे? एक शब्द में कबीर साहब कियो, सारे कुटुंब ने काटियो, रह्यो शेर ज्यूं गाज। जको मोह माया विषय वासना रूपियो कुटुंब है नी, ई कुटुंब ने काट जको मुक्त हुयो नी, वो यूं पार। सारा कुटुंब ने काटियो, रह्यो शेर ज्यूं गाज, अब धाग सुणी उण संत की जरा काल भी गयो भाग। क्योंकि जद ताई बंधना मांय उलझियोड़ो है नी, जते बिण पार कोनी नी। उलझाड़ छुटकारो होगो नी, अब बिण कोई पाले भी कोनी। दो तरह को आदमी हुवे, एक यान खूंखार आदमी हुवे, नी तो लोग भी डरे। अरे भाई, ईं विश्वास कोनी, और माथो बांधी बेवे, वो मांय पड़ जे। हैं? ए थोड़ो कोई के यां शंके और बंध्योड़ो वजन क्या करे? अरे वो खाली धमकियां ही देवे रे वो। हैं? हाँ। तो जको महापुरुष के ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, लग रही खेंचा ताण, कण भर वस्तु एकण नहीं पाई, काई वांचो वेद पुराण। बोले भाई, जठे होदां नी बठे कोनी है। और बा जठे है नी बिण आपां होदां भी। हेली बारे भटके कांई रे, सब सुख घट के मांई, है तो मांई। आज कत्ता ज्ञान का लाइजे जका मांई लेन बैठा बैठा खुद ने ई पूजे है कांई कोई? दूजे ने तो घणा ही पूजे, खुद की पूजा करण वाळो है कांई? खुदो खुद ने जाण पूजी जणा ही तो हुई। दादू जी महाराज कियो के हिंदू पूजे देवरा, भाई हिंदू आपां जका मिंदर है, देवरा है, आपां पूजा करां। मुसलमान मस्जिद, अब मुसलमान है, भाई मस्जिद में जाओ, किसी धर्म में चल्या जाओ, सब धर्मां का अलग अलग स्थान। हिंदू पूजे देवरा, मुसलमान मस्जिद, पर ये दादू तो पूजे अपनी आत्मा। यही है मन की परतीत। बोले भाई मैं तो म्हारी आत्मा की पूजा करूं, क्योंकि अनुभूति जद ही हुई जद खुद की ओळख। जण फरमावे, साच सुन पर अवगत देवा, वां नहीं पहुंचे भाण। अरे जाप अजप्पा दोनों नहीं पहुंचे, ऐसो है अगम सैनाण। ना अक्षर का देश निराळा, बठे कोई पहुंचे पकड़ सिरदार। हाँ, पहली शुरुआत में कियो ने अमर देश अर सतलोक। अब कियो वो देश को अक्षर, वो तो बिना अक्षरां को देश है, क्योंकि नाम है ही कोई। तो ये शब्द रे व्याख्या रे जद ताईं तो वो भाव है। ना अक्षर के देश को मतलब है शून्य भाव। बा स्थिति जके के मायने बीको भाव हमेशा शून्य रहे। बीं कोई प्लानिंग कोनी है, बीं कोई किंतु परंतु कोनी। शून्य भाव है नी, वो हमज लियो पट्टो ले लियो, कैं को, ये मोक्ष। जन्म मरण कांई है? जन्म मरण तो है, जद ताईं हिसाब किताब है जिते। और हिसाब किताब पूरो कद हुवे? जद शेष पल शून्य आ जी। बाणिया खाता बही में लिखे जद भाई यां मरोड़ मरोड़ लिखे ने, एक एक आनी तो आवंत, एक एक आनी बाकी। हैं? लास्ट में भी कोई हिसाब करे भाई कत्ता बाकी है, कत्ता आपां कने। तो आपणे कर्म है, बुरा है तो एक साइड है, चोखा है तो एक साइड है, पण है दोनों ही बंधन। एक तो लोह की बेड़ी है और एक सोने की बेड़ी है। भाई, एक तो है लोह की हथकड़ी और एक है सोने की हथकड़ी। पण है दोनों हथकड़ी। हैं? चोखा कर्म है जी होना आळी हथकड़ी है और माड़ा कर्म लोह की हथकड़ी है, है दोनों हथकड़ी है। चोखोड़ा कर्म है तो भी जन्मणो मरणो है, ठीक है, फल के रूप में सुख मिल जाए। हाँ, और माड़ा कर्म है तो ही जन्मणो मरणो है और माड़ा कर्म में दुख मिल जाए। हाँ, तो है दोनों ही बंधन, बंधन मुक्त बे ही हुया जका हिसाब कर लियो। शेष पल, शेष पल यानी बस शून्य में समाई। जे अबार आपणा माइंड है नी, तो यां ध्यान लगाओ, जो आपणे माइंड में खाता बही चीणियोड़ी पड़ी है। अब यां बैठ मांय घुमाते हैं, आपां मते ही वो लागण ढूक जी, हैं? या राम राम करां ना, मते ही आ जाए कि परिवार निरोगो राखजो और बींको थोड़ो नंबरियो आ जाए और वो यां आ जाए और वो यां, तो जद ताईं तो हिसाब किताब है। और माइंड के मांय शून्य है, बींके वो खाली लगन ही है, बींके वो बस मांगने की, देने की, कुछ करने की इच्छा है। ना अक्षर का देश निराळा, कोई पहुंचे पकड़ सिरदार। कहवे कबीर सा अलमस्त फकीरा, अर पछे तो पट्टा ले लिया परियाण। फकीरी है केवल ज्ञान निर्वाण, और वां नहीं है भाण अभाण। बोलो राम जी महाराज की जय हो।